बट पर हुण अगे ना ही हुण इस तो बाद मेरा कमेंट पियो यार मेरी गल सुनो पांच ना जफड़ा तो बाहर हो जाएगा फिर यार नहीं 5 किलो हो जाते जिन्हें हुण लगना बाहर हो जाएगा बस हो गया यार एडा कंडा सी भैन जी वा वज्जा ही कंडा वो एडा वड्डा विच खुब गया सी मसा कट्टिया सुटदे परा हां लगा नहीं सीरियस खेलना सीरियस मैं की क्या चल इथों बना ਨੂੰ ਖੇਡਣ ਲੱਗਦੇ ਜੇ ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਮਿੰਟ ਮਾਰ ਲਿਆ ਕਰੋ ਕੰਡੇ ਕੁੰਡੇ ਕੱਢ ਲਿਆ ਕਰੋ ਚੱਲ ਜ਼ੈਨ ਆ ਜਾ ਮੈਂ ਤਿੰਨ ਵਾਰੀ ਹੋਣਾ ਚਲੋ ਚਲਾ ਕਿਸੇ ਵਜੇ ਹੁੰਦਾ ਹੈ ਲੱਗੀ ਖਲੋ ਕਦੀ ਗਿੱਟਾ ਤਰਾ ਕੇ ਗੋਡਾ ਤਰਾ ਕੇ ਕਰਦਾ ਪਹਾੜੀ ਕਿੱਕਰ ਦਾ ਕੰਡਾ ਜਾ ਤੁੰਬਾ ਪਾ ਲੋ ਮਾਲਾ ਗੁੱਟ ਚਲੋ ਆਵੋ ਆਏ ਕੇ ਬਸ ਭਰਾ ਸਮਾਜ ਖਲੋਇਆ ਹਾਂ ਬਾਜੀ ਪਈ ਪੱਟੀ ਬੰਨ ਲਾ ਓਏ ਟੱਕਣਾ ਇਹਨੂੰ ਚਾਰ ਪੁਰਿਆ ਜਾ ਜ਼ਿਆਦਾ ਠੀਕ ਹੈ ਡੱਕ ਉੱਤੇ ਚੜ ਕੇ ਡੱਕ ਤੂੰ ਉੱਤੇ ਚੜ ਪੰਜ ਖੇਡੇਗਾ ਚਲੋ ਲੋ क्या उमर लंघ जानी इनमें इत्थे भैन ही आहो तैनूं वीडियो बनाउण दा नहीं पता उठ पै सदके जावां मैं